अस्सलाम वालेकुम दोस्तों, लर्न इंग्लिश ग्रामर कंप्लीट कोर्स इन सिंधी लेक्चर नंबर 5 में तव्हां सभिनी खे खुश आमदीद। दोस्तों, अॼु पाण सिखंदासीं यूज़ ऑफ ए एन एंड सम। ए एन ऐं सम जो इस्तेमालु जुमिले में किथे किथे थींदो आहे, कंहिंजे अॻियां थींदो आहे, इहो पाण मुकमल सिखंदासीं। दोस्तों, हीउ लेक्चर तमामु इम्पोर्टेंट आहे, हिन खे सम्झणु तमामु लाज़मी आहे। तव्हां हिन खे सुठे नमूने सां अकेलाई में वेही करे जंहिं टाइम ते तव्हां रिलैक्स महसूसु कयो उन टाइम में तव्हां हिन खे सम्झो, सुठे नमूने सां शौक़ सां सम्झिजो। दोस्तों, अगरि हीउ टॉपिक तव्हांखे सम्झ में अची थो वञे त तव्हांजा काफ़ी जुमिला जेके आहिनि उहे दुरुस्त थींदा ऐं तव्हांजो जेको मतिलबु आहे ॻाल्हाइण जो उहो बि दुरुस्त थी वेंदो। अच्छा दोस्तों, लास्ट टाइम जेको मूं तव्हांखे पढ़ायो उहो लेक्चर तव्हां अगरि यूट्यूब था सिखो पिया, तव्हां यूट्यूब ते उहो लेक्चर ॾिसो पहिरियां, ऐं उन खां अलावा अगरि तव्हां व्हाट्सएप ते ॾिसो पिया त व्हाट्सएप ते तव्हां उहो लेक्चर ॾिसो ऐं उन में जेके बि तव्हांजा सुवाल हुजनि उहे तव्हां मूंखां पुछी सघो था। त दोस्तों, अचो पाण सिखूं था त ए एन ऐं सम जो इस्तेमालु किथे थिए थो। दोस्तों, ए एन ऐं सम जो इस्तेमालु सिखण खां पहिरियां आउं तव्हांखे कुझु शयूं सम्झाइणु चाहियां थो। जीअं त पाण काउंटेबल नाउन ऐं अनकाउंटेबल नाउन सिखिया हुआ, जॾहिं पाण इस्म जा क़िस्म सिखिया हुआ। काउंटेबल नाउन ऐं अनकाउंटेबल नाउन इस्म जे क़िस्मनि मां ॿ क़िस्म आहिनि। दोस्तों, ए एन ऐं सम जो इस्तेमालु उन्हनि सां ई थींदो आहे। त उन जे लाइ आउं छा थो करियां, पहिरियां तव्हांखे थोरो सम्झाए थो अचां त काउंटेबल नाउन आहे छा, अनकाउंटेबल नाउन छा आहे, जीअं तव्हांजो थोरो रिपीट बि थी वञे। दोस्तों, काउंटेबल नाउन खे पाण सिंधी में चवंदा आहियूं इस्म शुमार। इस्म शुमार खे छा चइबो आहे सिंधी में? अहिड़ा इस्म जेके हिकु ॿ टे ॻणे सघिजनि। दोस्तों, अहिड़ा इस्म जिन खे पाण हिकु ॿ टे करे ॻणे सघूं। जीअं फ़र्ज़ु कयो, हिकु किताब, ॿ किताब, हिकु छोकिरो, ॿ छोकिरा, हिकु गुॾी, ॿ गुॾियूं, अहिड़े नमूने सां इहे छा आहिनि, पंहिंजा काउंटेबल नाउन्स आहिनि। दोस्तों, उन खां अलावा अनकाउंटेबल नाउन छा आहे, जंहिंखे पाण इस्म बेशुमार चवंदा आहियूं सिंधी में। अनकाउंटेबल नाउन अहिड़ा इस्म आहिनि जिन खे पाण हिकु ॿ टे करे ॻणे न सघूं। जीअं फ़र्ज़ु कयो, हवा आहे त हवा पाण हिकु ॿ टे करे नथा ॻणे सघूं। पाणी आहे त हिकु ॿ टे नथा करे ॻणे सघूं। माखी आहे, तेल आहे, अटो, खंडु आहे, त उनखे पाण हिकु ॿ टे करे नथा ॻणे सघूं। त पाण वटि काउंटेबल ऐं अनकाउंटेबल नाउन्स आहिनि। काउंटेबल नाउन्स उहे आहिनि जिन खे पाण हिकु ॿ टे करे ॻणे सघूं, ऐं अनकाउंटेबल नाउन्स उहे आहिनि जिन खे पाण हिकु ॿ टे करे ॻणे न सघूं। ठीकु आहे दोस्तों, हाणे पाण सिखूं था यूज़ ऑफ ए एन एंड सम। ए एन ऐं सम जो इस्तेमालु किथे किथे थींदो। मूं तव्हांखे पहिरियां ॿुधायो आहे त ए एन ऐं सम जो इस्तेमालु काउंटेबल ऐं अनकाउंटेबल नाउन सां थींदो। अचो त पहिरियां पाण सिखूं था त काउंटेबल नाउन सां मतिलबु त अहिड़ा इस्म जेके पाण ॻणे सघूं। ठीकु आहे, उन्हनि सां इहो कीअं इस्तेमालु थींदो। ए ऐं एन इस्म वाहिद खां पहिरियां इस्तेमालु थींदो आहे। इस्म वाहिद माना हिकिड़ी शइ जो जेको नालो हुजे। जीअं फ़र्ज़ु कयो, किताब आहे, ठीकु आहे, त उहो इस्म वाहिद आहे। पर जेकॾहिं किताब ॿ हुजनि, माना बुक्स हुजनि, त पोइ छा थियो, इहो वाहिद न थियो, इस्म जमा थियो। त ए ऐं एन जो इस्तेमालु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इस्म वाहिद सां थिए थो। जुमिले में इस्म वाहिद लिखण खां पहिरियां पाण ए ऐं एन जो इस्तेमालु कंदासीं। ए ऐं एन ॿ लफ़्ज़ आहिनि, उन्हनि मां ए जो इस्तेमालु किथे थींदो ऐं एन जो इस्तेमालु किथे थींदो। पहिरियां त पाण हिन ॿिन्ही खे गॾियल पढ़ियो त ए ऐं एन जो इस्तेमालु इस्म वाहिद खां पहिरियां थींदो। जीअं फ़र्ज़ु कयो, इट इज़ अ बुक, त बुक खां पहिरियां आयो। पर जेकॾहिं हिते बुक्स हुजे हा त पोइ पाण हिते कोन हणिणो आहे। त इहो हमेशह तव्हां यादि रखो, ए ऐं एन जो इस्तेमालु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इस्म वाहिद सां थींदो ऐं उहो हुजे बि काउंटेबल नाउन, माना ॻणे सघिजंदड़ हुजे। ॻणे सघिजंदड़ नाउन ई सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु काउंटेबल इस्म वाहिद थी सघे थो, अनकाउंटेबल जमा हूंदो आहे। अच्छा दोस्तों, नोट, एन अहिड़नि इस्म वाहिद खां पहिरियां इस्तेमालु थींदो आहे जिन खे वात मां ॻाल्हाइण वक़्तु पहिरियों आवाज़ु अलिफ़ जो निकिरे, जॾहिं त ॿियनि सभिनी इस्म वाहिद खां पहिरियां ए जो इस्तेमालु थींदो आहे। हिते पाण खे इहो मालूम थियो त एन जो इस्तेमालु उन ई इस्म वाहिद जे साम्हूं थींदो। जुमिले में इस्म वाहिद खां पहिरियां ए जो इस्तेमालु थींदो, जंहिंखे पाण पढ़ूं, ॻाल्हायूं त आवाज़ु अचे अलिफ़ जो। उन्हनि खां अलावा जेके पंहिंजा नाउन आहिनि, इस्म वाहिद आहिनि, उन्हनि खां पहिरियां जुमिले में ए इस्तेमालु थींदो। जीअं फ़र्ज़ु कयो, मिसाल आहे एन एग। हाणे तव्हां सम्झी सघो था त एग जेको लिखियलु आहे, इन खे वात मां कढणु महिल एग पाण कढूं था त पहिरियां अलिफ़ जो आवाज़ु थो निकिरे। एन ऑनेस्ट मैन, अलिफ़ मंद आ जो आवाज़ थो निकिरे।
एन ओल्ड पेट, अलिफ जो आवाज़ थो निकिरे। तो दोस्तों हर उहो इस्म वाहिद माना हर उहो इस्म जेको अकेलो हुजे, वाहिद हुजे ऐं उन जो ॻाल्हाइण महिल उचार अलिफ सां निकिरे त पोइ उनखे पाण छा हणंदासीं, एन हणंदासीं। पर जेकॾहिं हुजे इस्म वाहिद पर उन जो उचार अलिफ सां न निकिरंदो हुजे पोइ पाण उन सां अ जो इस्तेमालु कंदासीं। उमेदु आहे त ए ऐं एन जो इस्तेमालु तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। जीअं अ जो इस्तेमालु सिखूं था, जीअं फर्स्ट अ बॉय, अ बेट, अ कार, अ गर्ल, हे तव्हांखे एग्ज़ाम्पल मिली विया। एग्ज़ाम्पल मिसाल जेके हूंदा आहिनि उहे तव्हांखे तमामु बहितरीनु नमूने सां ॻाल्हि सम्झाईंदा आहिनि। अच्छा दोस्तों, उन खां पोइ पाण वटि आहे सम जो इस्तेमालु। सम किथे इस्तेमालु थींदो आहे? मथे पाण इहो सिखियो त ए ऐं एन जो इस्तेमालु इस्म वाहिद सां थींदो आहे। किथे किथे इस्तेमालु थींदो आहे इहो पाण सम्झो। हाणे पाण इहो था सम्झूं त सम जो इस्तेमालु काउंटेबल नाउन सां किथे थींदो ऐं अनकाउंटेबल नाउन सां किथे थींदो। माना अहिड़ा इस्म जिन खे पाण ॻणे सघूं पर हिक खां वधीक हुजनि, माना इस्म जमा हुजनि, त उन्हनि सां सम जो इस्तेमालु किथे थींदो। ऐं अहिड़ा इस्म जिन खे पाण ॻणे न सघूं, बेशुमार हुजनि, उन्हनि सां सम जो इस्तेमालु किथे थींदो। त अचो सम्झूं था। फॉर एग्ज़ाम्पल सम बॉयज़। हाणे सम जो इस्तेमालु इस्म जमा सां थिए थो। अहिड़ो इस्म जेको पाण ॻणे सघूं लेकिन हुजे हिक खां वधीक, जीअं फर्स्ट कयो बुक्स थी वियो, त पोइ ए एन जो इस्तेमालु कोन थींदो। इन करे ए एन जो इस्तेमालु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इस्म वाहिद सां थींदो। इस्म जमा सां तव्हां सम लॻाए सघो था। ऐं इस्म बेशुमार अनकाउंटेबल नाउन पाण पढ़ियो न, जिन खे पाण ॻणे नथा सघूं, उन्हनि जे साम्हूं सम जो इस्तेमालु थींदो। हेठि मिसाल आहे सम बॉयज़। हिते अगरि बॉय हुजे हा त पोइ अ बॉय लिखूं हा, पोइ सम बॉयज़ कोन लिखूं हा। हिते अगरि बेट हुजे हा त पोइ अ बेट लिखूं हा, सम बेट्स न लिखूं हा। हिते अगरि पीपल हिकिड़ो हुजे हा, माण्हू हुजे हा हिकिड़ो, त पोइ पाण हिते सम पीपल लिखिबो। इन करे जो पीपल लफ़्ज़ जेको आहे उहो इस्म वाहिद न आहे, इस्म जमा आहे, ठीकु आहे। बल्कि हीअ जेको आहे अनकाउंटेबल आहे। पाण ईअं नथा चई सघूं त हिकु पीपल, ॿ पीपल, न, ईअं नथा चई सघूं। हा, ईअं चई सघूं था अ मैन, टू मैन, ईअं। दोस्तों उन खां पोइ सम मिनट्स। जीअं फर्स्ट के पाण अ मिनट लिखी पिए सघियासीं, पर हिते मिनट्स आहे, घणा मिंट आहिनि, इन करे पाण हिते सम लिखियो आहे। थोरो आउं तव्हांखे समरी करे थो अचां। यूज़ ऑफ ए एन एंड सम जो। दोस्तों ए एन ऐं सम जो इस्तेमालु किथे थींदो आहे? पहिरियां पाण हिन खे शॉर्ट था कयूं त ए ऐं एन जो इस्तेमालु किथे थींदो आहे? ए ऐं एन जो इस्तेमालु सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इस्म वाहिद सां थींदो आहे। इस्म वाहिद छा आहे? इस्म वाहिद कंहिं बि अहिड़ी शइ जो नालो जेको हिकिड़ी शइ जो हुजे। जीअं फर्स्ट खां बुक, त हिकिड़ो बुक आहे, बुक्स थी वियो, घणा बुक थी विया, त पोइ उहो इस्म वाहिद न थियो, उहो इस्म जमा थियो। ए ऐं एन जो इस्तेमालु इस्म वाहिद सां थींदो, ठीकु आहे। ऐं उन में एन जो इस्तेमालु किथे थींदो? अहिड़े इस्म वाहिद जे साम्हूं एन लॻंदो जंहिंजो ॻाल्हाइण महिल उचार अलिफ सां निकिरंदो हुजे। ऐं दोस्तों उन खां पोइ पाण वटि आहे सम जो इस्तेमालु। सम जो इस्तेमालु इस्म जमा सां थिए थो। अहिड़ा इस्म जिन जो नालो हिक खां वधीक शयुनि जो हुजे, जीअं फर्स्ट कयो बुक्स, गर्ल्स, शर्ट्स। ऐं दोस्तों इस्म बेशुमार अहिड़ा इस्म जिन खे पाण ॻणे न सघूं, उन्हनि सां बि सम जो इस्तेमालु थींदो। अचो हलूं था नेक्स्ट टॉपिक ॾांहुं। अच्छा दोस्तों, हाणे पंहिंजो जेको नेक्स्ट आहे, हिन में पाण खे एक्सरसाइज़ करणी आहे, जंहिंमें पाण खे ए एन ऐं सम इस्तेमालु करिणो आहे। हेठनि में सम, ए एन एंड सम जो इस्तेमालु करियो। दोस्तों हिते तव्हांखे मुख़्तलिफ़ वर्ड्स मिलियल आहिनि जिन जूं मानाऊं बि लिखियल आहिनि सिंधी में, त जीअं तव्हां आसानी सां सम्झी सघो। त दोस्तों हिन में अगरि तव्हां यूट्यूब ते सिखो पिया त पोइ तव्हां वीडियो खे पॉज़ करे हे पाण वटि लिखो पहिरियां कापी में, पोइ हुन जे साम्हूं तव्हां यूज़ करियो हे एन एंड सम। ऐं पोइ पंहिंजी पिक्चर तव्हां मूंखे कमेंट करे सघो था, त पोइ आउं तव्हांखे इहो जवाबु ॾेई सघां थो त तव्हां किथे ग़लति आहियो, किथे सही आहियो। अगरि तव्हां व्हाट्सएप ते सिखो पिया त व्हाट्सएप ते तव्हांजी फ़ीस आहे, तव्हां 300 रुपया महीनो मूंखे ॾियो था। उते तव्हां सां हर वक़्तु गॾु बि आहियां, तव्हांखे हर सुवाल जो जवाबु ओॾी महिल ई ॾींदो आहियां, त तव्हांजो बिल्कुलु जेको होमवर्क हूंदो उहो चेक बि थींदो। ऐं दोस्तों एक्सरसाइज़ करण खां पोइ हाणे फर्स्ट कयो एक्सरसाइज़ में कंप्यूटर आहे, त हाणे कंप्यूटर जे साम्हूं अ लॻंदो, एन लॻंदो या सम लॻंदो, उहो तव्हां हिते लिखंदा आहियूं, हिन सां हिते लिखी ईंदा आहियूं, हिते लिखी ईंदा आहियूं, हिते लिखी ईंदा आहियूं। त उनजे लाइ लाज़मी आहे एक्सरसाइज़ खां पहिरियां तव्हां थोरो जेको मूं तव्हांखे हींअर लेक्चर जे ज़रिए सम्झायो आहे, तव्हां थोरो पुठिते वञी करे वापसि खां हिकिड़ो जेको रिपीट कयो, सम्झ में अची वञे तव्हांखे, पोइ तव्हां इस्तेमालु करियो। ऐं जेॾी महिल तव्हां इस्तेमालु करियो त ॿी कंहिं शइ लाइ तव्हांजो ध्यानु न हुजे, तव्हां अकेला वेठल हुजो, ख़ामोशी हुजे, ऐं पोइ तव्हांखे सुठे नमूने सां सम्झ में अची सघे थो।